हादी अस्सिरातिल हिकमति वल हुदा अशरफना व अकरमना मुहम्मदिन खैरिल वरा व अला आलिहि तुक़ा व अस्हाबिही उलुल करम वस्सिद्क़ि वस्सफ़ा कसीरन कसीरन इला यौमिल लिक़ा। अम्मा बअद फ़क़द क़ाल अल्लाह तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल करीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वलनबलुवन्नकुम बिशैइन मिनल खौफ बिशैइन मिनल खौफ़ि वल जू'i व नक़्सिन मिनल अम्वाल व नक़्सिन मिनल अम्वालि वल अन्फुसि वस्समरात वबश्शिरिस साबिरीन। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। दुरूद पाक पढ़न ईंदो आ वो आवाज़ बुलंद पढ़ो अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिही व अस्हाबिही व अहले बैतिही अजमाईन। मुअज़्ज़ज़ सामईन किराम, अज जो ही प्रोग्राम मोहम्मद मुराद गोठ मुराद मेमण मशहूर मेमण गोठ। इन गोठ जे अंदर सैयद सादात
किबला साईं सैयद अब्दुल गफ्फार शाह राशिदी रहमतुल्लाह ताला अलैहि जे दरबार ते सदन जे सालियाने उर्स मुबारक जे मौके ते इन गोठ जे मुअज़्ज़ज़ीन जे तरफा शाने इमाम अली मकाम शाने अहल बैत जे मौजूअ ते ही एक महफिल मुनाकिद कई वई आहे जंहिंमें रब्बे ज़ुल जलाल जे ज़ात बाबरकात तव्हां ऐं असां खे शरीक थियण जी तौफ़ीक़ अता फरमाई आहे। उनई करीम रब जे दरबार में अर्ज़ आहे त मुंहिंजा सुहिणा करीम रब जहिड़ा आहियूं तहिड़ा तुंहिंजे महबूब जे बचड़े जे दरबार में ऐं तुंहिंजे महबूब जे बचड़नि जे निस्बत वारी महफिल में शरीक थिया हूं। या अल्लाह पंहिंजे महबूब ऐं पंहिंजे महबूब जे बचड़नि जे सदके में असांजे हाल जे मथां रहम फरमा। करीम रब ज़मीनी आसमानी मुसीबतुन खां पंहिंजी पनाह ता फरमा। रूहानी जिस्मानी बीमारियुनि खां पंहिंजी पनाह ता फरमा। इंशाअल्लाह ताला उम्मीद आहे त मुंहिंजो करीम रब तव्हां सां गुनहगारनि जूं दुआऊं ज़रूर क़बूल फरमाईंदो। भले जो तव्हां असांखे इन ॻाल्हि जो यकीन घटि हुजे छो त हमेशा ॿुधंदा ईंदा आहियूं त जेको मौलवी साहब ईंदो आहे पहिरीं इहे चंद जुमला ज़रूर अर्ज़ कंदो आहे, लेकिन ही आजिज़ नाचीज़ इन सादड़नि जुमलनि सां गॾु अल्लाह जे सुहिणे कलामे मुक़द्दस क़ुर्आन करीम जो आयत करीमा तिलावत करे तव्हां सामईन खे यकीन कामिल ॾियारींदो त मुंहिंजा दोस्तो महज़ इहे जुमला नाहिनि त महफ़िल में वेहण सां अल्लाह ताला रहम फरमाईंदो आहे, मगर अल्लाह जो पंहिंजे क़ुर्आन करीम जे अंदर फरमान भी आहे। उन मुझे बेनियाज रब पंहिंजे सुहिणे कलामे मुक़द्दस क़ुर्आन करीम जे अंदर इरशाद फरमायो आहे। असां इहो सोचींदा आहियूं त कुझु माण्हू गॾु थियनि त भला पोइ वञूं, कुझु महफ़िल मचे त भला पोइ वञूं। ओ मुंहिंजा दोस्त, ओ मुंहिंजा दोस्त, यादि रखी छॾिजां यार जे कुर्ब जे घड़ीअ जी महल मुक़रर कोन हूंदी आहे। महबूब जे कुर्ब जी महल मुक़रर कोन हूंदी आहे। जेके उशाक हूंदा आहिनि, जेके आशिक हूंदा आहिनि, उहे माण्हुनि जो इंतज़ार न कंदा आहिनि, मगर पंहिंजे महबूब जे कुर्ब जो इंतज़ार कंदा आहिनि। जेके दुनियादार हूंदा आहिनि, जेके दुनिया सां वाबिस्ता माण्हू हूंदा आहिनि, रस्मन शरीक थियण जे इरादे सां ईंदा आहिनि, पोइ उन्हनि जे दिल जी तमन्ना हूंदी आहे त चंद माण्हू गॾु थियनि त बाद में असां बि वञूं। अल्लाह जा बानड़ा अल्लाह जे कलामे मुक़द्दस सूरह मुल्क जंहिंजी अक्सर व बेशतर बाद नमाज इशा तक़रीबन मसाजिद जे अंदर तिलावत कई वेंदी आहे। उन सूरह मुल्क जे हिक आयत करीमा तिलावत करे ऐं हिन महफ़िल जो आगाज़ थो कयां। तव्हां तमाम दोस्तन खे ॿुधाइण थो चाहियां तो मुंहिंजा प्यारा दोस्तो, मुंहिंजो जेको करीम रब आहे न, मुंहिंजो जेको मेहरबान तव्हां सां जेको मेहरबान रब आहे, एतिरो मेहरबान आहे, एतिरो करीम आहे जो पंहिंजे सुहिणे कलामे मुक़द्दस जे अंदर ॿुध त मुंहिंजो करीम रब छा फरमाए रहियो आहे। हिन तुंहिंजे अचण जे मुतालिक, हिन तुंहिंजे वेहण जे मुतालिक, वेहण खां पोइ तुंहिंजे उन सुहिणनि सोचुनि जे मुतालिक मुझे करीम रब जे इनामन जो जिक्र अल्लाह पंहिंजे सुहिणे कलाम में कयो आहे, जंहिंजो नालो अल्लाह जो
कलाम ख़बर थई उहो छाहे जो मुझे महबूब मुस्तफ़ा जी ज़ुबान जेको अल्लाह जो क़ुरान ॻाल्हायो जेको अल्लाह जो ता अॻियां ॿाहिरियां आयल दोस्त तव्हां ॻाल्हायो तव्हां इंतज़ार न कयो त दोस्त मेमणो बिरादरी जा कॾहिं ईंदा तव्हां ॻाल्हायो जंहिंजो नालो अल्लाह जो क़ुरान वो मुझे महबूब मुस्तफ़ा जी ज़ुबान उहो ही अल्लाह जो क़ुरान जेको आले रसूल जो भी शान उहो ही अल्लाह जो क़ुरान जेको असहाबे रसूल जो शान उहो ही अल्लाह जो क़ुरान जेको बयान कंदो औलिया अल्लाह जो शान उहो ही अल्लाह जो क़ुरान जंहिंजे तिलावत करण सां मुंहिंजो रब्बुल आलमीन थींदो पंहिंजे बाननि ते मेहरबान छो उहो ही अल्लाह जो क़ुरान उन बेनियाज़ रब जे क़ुरान करीम जे अंदर अल्लाह फरमायो इन्नल्लज़ीना यख़शौना रब्बहुम बिलग़ैब लहुम मग़फ़िरतुन व अज्रुन कबीर अल्लाह जे ज़ात पंहिंजे सोने कुरान करीम जे अंदर उन पंहिंजे बानड़नि सां ख़िताब थींदे फरमायो ओ पंहिंजो घरड़ो छॾे अचण वारा पंहिंजा कमकारियूं छॾे अचण वारा पंहिंजे बचड़नि खे घरनि में अकेलो छॾे मां अल्लाह जे सोने कलाम खे ॿुधण लाइ अचण वारा मुझे बेनियाज़ रब फरमायो अण ॾिठो पंहिंजे करीम रब सां ओ सौदो करण वारा जॾहिं अण ॾिठो तूं सौदो कंदो ॾिसी त सौदो सभु को कंदो दुनिया जो वापारी पहिरीं जिन्स ॾिसंदो जिन्स ॾिसण खां बाद में सौदो कंदो जिन्स जी क्वालिटी ॾिसंदो बाद में उन जे क़ीमत जो तयन कंदो लेकिन मुंहिंजा दोस्त अज़ीज़ कुझु अहिड़ा बि वापारी हूंदा आहिनि जेके ज़ुबान ते एतबार करे अण ॾिठो सौदो बि करे छॾींदा आहिनि ॾिसी करे सौदो करण अलॻि शइ मगर अण ॾिठे जेको सौदो थींदो उन जो मक़ाम पंहिंजो हूंदो उन जो शान पंहिंजो हूंदो अॼु हिन मेमुण ॻोठ जे अंदर सैयद सुहिणे अब्दुल गफ्फार शाह राशिदी रहमतुल्लाह तआला अलैहि जे दरबार जे करीब वेहण वारा याद रखी छॾजा हींअर तूं पट ते वेठो ज़मीन ते वेठो ज़मीन ते कंहिं विछायल कपड़े जे मथां वेठो ज़ाहिरी तौर ते तू जमीन ते वेठो लेकिन हकीकत जी तोखे ख़बर काने का त जंहिं नियत सां अचे वेठो जंहिं महफ़िल में अचे वेठो जेको इन नियत सां ईअं महफ़िलनि में वेहंदो जीअं दुनिया जे अंदर दोस्त जे मथां दोस्त नाज़ कंदो लेकिन नाज़ कॾहिं कंदो जॾहिं दोस्त कामयाब थींदो अमड़ पंहिंजे बच्चे ते नाज़ कंदी लेकिन नाज़ कॾहिं कंदी जॾहिं बचड़ो कामयाब थींदो मित्र पंहिंजे मित्र ते नाज़ कंदो कारोबारी कारोबार ते नाज़ कंदो लेकिन नाज़ कॾहिं कंदो जॾहिं मुंहिंजा दोस्त उहो कामयाब थींदो लेकिन हिन महफ़िल में वेहण वारा याद रखी छॾजा तो ते अमड़ नाज़ करे या न करे दोस्त नाज़ करे या न करे मित्र माइट नाज़ कन या न कन मगर अल्लाह जो तोखे कुरान थो ॿुधायां अॼु हिन महफ़िल में वेहण वारनि ते मुंहिंजो करीम रब नाज़ करे रहियो सब कंहिंजे पंहिंजे ज़हन जी पंहिंजी थ्योरी हर इंसान पंहिंजे सोच जे मुताबिक सोचींदो ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुंहिंजो बेनियाज़ रब मुंहिंजो करीम रब मुंहिंजो मेहरबान रब जॾहिं पंहिंजे बानड़नि ते नाज़ करे मां तोखां थो पुछां ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ ओ दुनिया सां ताल्लुक़ रखण वारा ओ दुनिया खे ज़िंदगीअ में सभु कुझु समझण वारा ओ दुनिया सां प्यार करण वारा बेशक दुनिया सां प्यार कर बेशक दुनिया खे सभु कुझु समझ
समझ लेकिन हिकड़ी गाल याद रखी छदे ओ मुझा दोस्त अजीज हिकड़ी अहड़ी घड़ी हुंदी आ हिकड़ो अहड़ो मकाम हुंदो आ जिथे सब कुछ रहजी वेंदो आ गदरुगी कफन जो कपड़ो हलदो आ एड़ी जाए ते न तुझी दौलत कमी दी न तुझी दुनिया कमी दी एड़ी जाए ते हिकड़ो यार कमी इंदो एड़ी जाए ते हिकड़ो यार कमी दोआ ओ केड़ो यार आ जेके 24 कलाकन में केडी केडी महल याद कंदो आ पांजे पान खां पुछ पांजो एहतिसाब कर पांजे अंदर में झाती पा पांजे दिल वारे आईने में निहार त उन महबूब के 24 कलाकन मां घणा कलाक याद कंदो आ बच्चा केतरो वक्त याद कंदो आ कारोबार केतरो वक्त याद कंदो आ दोस्तन के केतरो वक्त याद कंदो आ यो सभी टाइम आडो रखी करे पो पांजे दिल खां सवाल कर त मुझे महबूब मदीने वारे मीर ते दुरूद केतरो टाइम पढ़ंदो आ इनन सभिनी गालन के आडो रखी करे पो सच्चाई साने जी कैलकुलेशन कर पांजे दोस्तन जे टाइम जी भी कर मिटन माइटन जे टाइम जी भी कर औलाद जे टाइम जी भी कर पो हिकड़ी निगाह इन दुनिया जे धरती ते रख हिकड़ी निगाह पांजे हकीकी कब्र जे मथा भी रख छो त मरण हक्का अमीर जो भी मरण हक्का गरीब जो भी मरण हक्का पीर जो भी मरण हक्का फकीर जो भी मरण हक्का मरणो त सब कंहिंखे आ कब्र में त सब कंहिंखे वञणो आ ओ मुंहिंजा दोस्त अजीज लेकिन हिकड़ी गाल जरूर याद रख कब्र में औलाद कैसा वेंदो आ मिट कैसा वेंदा आहिनि दोस्त कैसा वेंदा आहिनि कोई भी कैसा कोन हलंदो आ कहते भी यकीन ना है कहते भी एतबार ना है मगर हिकड़ी गाल ते यकीन आ जिथे सभई छड़े वेंदा आहिनि उते मुंहिंजो महबूब मदीने जो मीर जरूर ईंदो आ केरींदो आ कब्र में गाला गाला दोस्त केरींदो आ ओ मेमण गोठ में रहण वारा ईमानदारी से जवाब दे कब्र में केरींदो आ मता तुझे ज़हन में यो सवाल पैदा थे मता दिल में यो ख्याल पैदा थे मां पांजे मौजू ते जरूर ईंदुम लेकिन तमहीदन मुझा दोस्त तुझो माइंड सेट करे रहो आ तुझे सोचन के मुझा दोस्त यकजा करे रहो आ तुझे ख्यालन के पांजे तरफ मुतवज्जह करे रहो आ ओ मुझा दोस्त अजीज मता तुझे दिल में यो ख्याल अचे मता को इल्म वारो अकुल वारो अजकल इल्म अकुल वारा जाम पिया फिरन मता को तोखे ई चवे ते हे फकीर आयो अल्लाह जे कामिल वली सजन साईं जो गुलाम आयो सैयद अब्दुल गफ्फार शाह राशिदी जे सुहणे उर्स मुबारक में आयो इहो तवा के मेमण की चई वयो त मदीने जो साईं हिक हिक जे कब्र में इंदो आ हिकड़े टाइम ते करोड़े मानू मरदा हन मदीने वारो साईं त हिकड़ो आ करोड़न जे कब्र में की इंदो उन सा झेड़ो न कजा उन सा विढ़ जान उनके प्यार सा भाकुर पाए भर में विहार जा बढुक पानी जा प्यारे उनके थधो करे जे जहाने बुध त बुधाई त मुझो मदीने जो मीर गुलाम वट कीअं ईंदो आ छो त मेमण जे गोठ में मेमण बिरादरी वारी बोली ॻाल्हाए तोरण जा तकण जा ॻाल्हाइण जा अंदाज हूंदा आहिनि उनके प्यार सां विहारे करे ओ मुंहिंजा दोस्त ही आख़िरत वारो सौदो ॿुधा कीअं सौदो ॿुधाईंदे उनके विहारे प्यार सां चईसि ओ मुंहिंजा मिठड़ा मूं मञियो त हिकड़े मिंट जे अंदर रूए ज़मीन ते सवेन हज़ारेन बल्कि लखे मानू हिकड़े मिंट जे अंदर इन दुनिया के छड़े वींदा हन लखे मानू हिकड़े मिंट जे अंदर कब्रन में दफन भी थींदा हन पो चवंदो मूं त इहा ई ॻाल्हि पे कई इन लखन वट हिकड़ो मदीने जो साईं कीअं पहुचंदो प्यार सां चई सो मुंहिंजा अदा बेशक मुंहिंजो महबूब इमामुल अंबिया त हिका सरदारुल अंबिया त हिका मुंहिंजे महबूब जे ज़ात खे सब का पहिरीं थोड़ो दिल के पंहिंजे खे तसल्ला दे मुझे महबूब जे ज़ात को हटी करे मुखे रुगी चईसि एतिरो ॿुधा त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ जंहिंजो नालो इज़राइल आ ओहो हिकिड़ो आ या 32-33 इज़राइल हने रुगी सुभान अल्लाह न बुध भी समझ भी अकीदत के भी इश्क के भी ऐं पोइ पंहिंजे माइंड सेट कर
उन खां पुछदा इज़राइल घणा आहिनि भला तव्हां खां सवाल कया जवाब ॾियो ॻाल्हायो ख़बर पवे शक थव छा पोयन के पक काने का इज़राइल घणा आहिनि माशाअल्लाह इज़राइल हिकिड़ो वा छा इज़राइल नबी आ चओ न इज़राइल जो सरदार केरा जो उन जो नालो जिब्राइल आ इज़राइल जे सरदार जो नालो जिब्राइल आ जिब्राइल जे मातहत कम करण वारो इज़राइल ओ इज़राइल आहे त हिकड़ो कराची जे अस्पतालन में जेके मरी रहिया हन बुधा उनन जो साह इज़राइल कब्ज़ो करे रहियो आ या ओथर ते के ॿिया माण्हू वठी रखिया थई जवाब दे कुल यतवफ़ाकुम मलकुल मौत अल्लज़ी वुक्किल बिकुम सुम्मा इला रब्बिकुम तुरजऊन मुझे मदीने जे मीर करीम रब जो फरमान पढ़ी बुधायो मुझे अल्लाह फरमाता महबूब चओ ओहो मलकल मौता जेको करीम रब जे हुक्म सां पांजो कम कंदो आ अमेरिका में जेके हिन वक्त जन जो रूह कब्ज़ थी रहियो आ बुधा उन्हनि जो साह केर कढी रहियो आ जवाब दे ॻाल्हाए जवाब दे ॻाल्हाए जवाब दे ऐं परे खायो न त मुंहिंजा दोस्त हसरत रहिजी वेंदी त मेमण ॻोठ वारनि कोन ॻाल्हायो जवाब दे जेके अमेरिका में हिन वक्त मरी रहिया आहिनि उन्हनि जो साह केर पियो कढे इज़राइल जेके हिन वक्त पाकिस्तान में जन जो रूह कब्ज़ थी रहियो आ हिकड़े मिंट खे यादो रखी ॿुधा उन्हनि जा रूह कब्ज़ केर पियो करे इंडिया वारन जा केर पियो करे भला जेके समुंडन में लुढ़ी मरी रहिया हन उन्हनि जा रूह कब्ज़ केर पियो करे भला जेके जमीन आसमान जे विच ते अल्लाह सभिनी के पनाह में रखे खुदा न खास्ता अगर दुनिया में कहीं भी जगह ते अगर कहीं जो रूह मुझा दोस्त निकिरी रहियो आ उन जो रूह कब्ज़ केर पियो करे इज़राइल हिकड़ो वा हिकड़े मिंट जे अंदर लखन करोड़न जगहन ते पहुंची सके तो ओ चमीस मुसलमान जडे इज़राइल पहुंची सके तो इज़राइल जो सरदार जिब्राइल जेको जो नालो जिब्राइल उन जो इहो कम महबूब त महबूबा मगर मुझो हुसैन रुगी रोंदो आ त पीघो लोडण जे ला जिब्राइल ईंदो आ महबूब त गला गला महबूब त महबूबा लेकिन जदे इमाम आली मकाम इमाम हुसैन अलैहिस्सलाम अम्मा खातून जन्नत बुधाईंदी आ मुझो बचड़ो जेडी मल दिल में ख्याल कंदी हां वन्या दिसा मुझो बचड़ो निंड मां त कोनो थियो आ हबीबन जे खिदमत में अर्ज कंदी आ सोहणा जेडी मल दिसा थी इए तो लगे त हाणे ताज़ो को पीघड़ो लोडो ॾेई वयो आ केर दई वयो आ पीघा लोडण वारो केरा जन्नत मां फ्रूट आणण वारो केरा जन्नत मां वगा आणण वारो केरा या सब गुलामी ॾियण वारो केरा छो त इज़राइल जो भी सरदार आ जंहिंजे दर्जा सरदार जिब्राइल जेड़ा अल्लाह जा मुकर्रब फरिश्ता हुजन जंहिंजे दर्जा दरबार न हुजन ॿुधा तने मुझे महबूब मुस्तफा इमामुल अंबिया जो मकाम छा हूंदो हिकड़ो इज़राइल हिकड़े मिंट में करोड़न जा रूह कब्ज़ करण जे ला हर जगह ते पहुंची सके तो त मुझा प्यारा मेमण भाचो मुझो महबूब मुस्तफा भी पांजे गुलामन के कब्र में दीदार करण ला पहुंची सके तो गाल समझ में आई गाल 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 समझ में आई मुझो महबूब कब्र में इंदो आ अल्लाह जो कुरान केड़ी बोली में आ थोड़ो तो ॻाल्हायो स्टेज वारा तो ही मौलवी हुंदा या मुकर्रर हुंदा मुके खबर पे तहां जागो था या ना अल्लाह जो कुरान केड़ी बोली में आ अरबी बोली में मुझे मुस्तफा जी बोली केड़ी आ कुरान के छा चइबो आ अल्लाह जो अल कुरानुल करीम हुआ कलामुल्लाह अज़्ज़ व जल कुरान करीम अल्लाह जो कलाम आ अल्लाह जो कुरान केड़ी बोली में आ अरबी बोली में मना अल्लाह जी जेका
सोच तो सही मुसलमान, खुदा जो कसम तू केडो खुश नसीब है, केडो खुश नसीब है। कब्र में सवाल जवाब कहिड़ी बोलीअ में थींदा? गाला गाला मेमणन खां मेमणन जे बोलीअ में थींदा, पंजाबिन खां पंजाबीअ में थींदा, न मुंहिंजा दोस्त अजीज सभिनी खां अरबीअ में थींदा। उन जो दुनिया में जिंदा मिसाल इहो थई, ओ मुसलमान जॾहिं निमाज़ में अल्लाह अकबर चवंदो आ, पंहिंजी ज़ात विसारींदो है, पंहिंजी कौम विसारींदो है, पंहिंजी ज़ुबान विसारींदो है, सब कुछ विसारणो पवंदो आ। जेसिताईं अल्लाह अकबर नथो चवी, तकबीर पंजाबी पंजाबीअ में कंदो, सिंधी सिंधीअ में कंदो, उर्दू उर्दूअ में कंदो, बलोच बलोचीअ में कंदो। आज़ाद है जीअं वणे तीअं पंहिंजे ॿोलीअ में मुंहिंजा दोस्त नियत कर, पर जंहिं वक्त में नियत निमाज़ जी करे चवंदो है अल्लाह अकबर। जॾहिं अल्लाह जे वॾाई जो ऐलान कंदो है त अल्लाह वॾो आ, अल्लाह जे वॾाई जे ऐलान सां गॾो गॾु तुंहिंजी हैसियत ख़त्म थी वेंदी, तुंहिंजी ज़ुबान ख़त्म थी वेंदी, तुंहिंजी कौम ख़त्म थी वेंदी, तुंहिंजी ॿोली ख़त्म थी वेंदी। रब थो चवे जेकॾहिं मुंहिंजे वॾाई जो एतिराफ़ थो करी, जेकॾहिं मुंहिंजे वॾाई खे क़बूल थो करी, जेकॾहिं चवी थो त बेशक अल्लाह वॾो आ, त पंहिंजे पाण खे ख़ाक बना, पंहिंजे पाण खे ख़त्म कर। हाणे मां अल्लाह जे साम्हूं बीठो है त मुंहिंजे अल्लाह जे साम्हूं बीहण जे लाइ हिकिड़ो शर्त आहे त मुंहिंजे यार जे ज़ुबान में अचु न त निकिरी हले। दरबार खुदा में हाज़िर थियण जे लाइ ॿोली कहिड़ी खपंदी आहे? चओ मदीने वारे मीर जी खपंदी आहे। जेसिताईं महबूब जी बोली न ॻाल्हाईंदे तेसिताईं आशिक खे क़बूल ई कोन थींदे। जीअं मुंहिंजा दोस्त निमाज़ में जेसिताईं यार जी बोली न ॻाल्हाई तेसिताईं निमाज़ कोन थींदी, क़ब्र में बि जेसिताईं यार जी बोली न ॻाल्हाई तेसिताईं तुंहिंजी क़ब्र जो हिसाब किताब। हाणे सोच में पइजी वञे, दुनिया में त अरबी सिखण जे लाइ साईं मौलवी साहब सेखारियो, हाफिज़ ज़ुहैब पढ़ायो, कुरान अरबी सेखारे, अरबी पढ़ी वियुसि, क़ब्र में केरु सेखारींदो? इहो ई त सवाल तुंहिंजे सवाल जो जवाब आ, इहो ई त सवाल तुंहिंजे सवाल जो जवाब आ। कीअं जवाब आ? जॾहिं मैयत खे दफ़न करण जे लाइ लहद में लाहींदो है, ॿुधाए त मैयत जो मुंहुं खोलींदो है या न? एतिरो जल्द में त न चओ साईं, मैयत खे तव्हां मैयत कोन लाहींदा आहियो छा? लॻे त ईअं तो चुप त ईअं लॻा पिया ॼण तव्हांजा मैयत बि के किराए जा माण्हू क़ब्र में लाहींदा आहिनि। ॻाल्हायो न मुसलमानो, मैयत जॾहिं क़ब्र में लाहिबो आहे, जॾहिं मुंहिंजा दोस्त अज़ीज़ सामीअ में मैयत खे लाहिबो आहे त मुंहं जी पट्टी जेका पुठियों भला हिते ॿधल हूंदी आहे कफ़न खे, उहा खोलींदा हो या कोन खोलींदा हो? जवाब त ॾियो। खोलींदा हो न? अच्छा, खोलण खां पोइ भला उन मैयत जो मोहड़ ॾखण कंदा हो, उत्तर कंदा हो या ओलह कंदा हो? ॻाल्हायो सही, काॾे कंदा हो? पंहिंजे मैयतनि खे पाण मुंहिंजा दोस्त अज़ीज़ महिरबानी करे लहद में लाहींदा कयो। याद रखो मुसलमानो, असांजी वॾी बदकिस्मती आहे, असांजी वॾी बदकिस्मती आहे। बेशक तव्हां ॾिसो, मूं न फ़कीर जूं ॿ ॻाल्हियूं नोट कयो। असां वटि जेको अमीर हूंदो, पैसे वारो हूंदो, वॾेरो हूंदो, उहो भले मैयत केर बि हुजे, पंहिंजो हुजेसि या परा हुजेसि, परे बीठो हूंदो, ॾिसंदो पियो त नौकर चाकर मिट माइट लाहीनि था पिया, छो जो ही रईस आहे, ही अमीर आहे। भुलियल आहीं, तोखे ख़बर नाहे त मुंहिंजे मुस्तफ़ा खां मथे काइनात में ॿियो केरु आहे? मुझो महबूब मदीने जो मीर पंहिंजे पाक हथड़न सां पंहिंजे गुलामन के कब्र में भी लाहींदो आ त काबे दे मोहड़ भी कराईंदो आ। ओ मुसलमान, तू मुझे महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जो गुलाम आहीं। याद रखी छॾजा, सभिनी कपड़न खे न ॾिसजा, मुंहिंजी काटन ख़राब थी वेंदी, मुंहिंजे कपड़न ते दाग लॻी वेंदा, लेकिन हिकिड़ी ॻाल्हि ज़रूर सोचजा त इहा घड़ी मुंहिंजे मथां भी अचणी आ, मूंखे भी न कब्र में लहणो आ। इन नियत करे मुझे हबीब जे सुन्नत खे आॾो रखंदे करे मज़ो त तॾहिं जॾहिं हुजी रहिस एक मिस्कीन गरीब के कब्र में लाहण लाइ हेठि बीही रही। इन जे लाइ त मुंहिंजो महबूब इमामुल अंबिया दौलत खे न ॾिसंदो आहे, ज़ात खे न ॾिसंदो आहे, मुहबत वारो जेको गुलाम हूंदो आहे, मुंहिंजो आका उनखे कब्र में पंहिंजे हथड़नि सां पाण लाहींदो आहे। असांजी बदकिस्मती कहिड़ी
असा मयत पांजे के पाण कोन लाहींदासीं इत्तेफाक सा गरीब वेचारा त चंबड़िया पिया होंदा। नंबर 2 असा जने मई पांजे कहे अजीज वकार बे खत्मो जारींदासीं त पाण न पढ़ंदासीं। मौलवी साहब खत्मा कुरान जा 5 दी जा मौलवी साहब अचे तू 5 तो चवी मां बूढ़ी दई 50 दई तो छडे। सोचो मुसलमानो सोचो खिलो न असा के इंतजार होंदो आ हे मानी करे वठो हे ताम करे वठो हे करे वठो हे करे वठो असा के दे कमकार मा मौको कोन मिलंदो आ। लेकिन याद रखी छड़ मुसलमान मुखे जवाब दे जेडी मल पुत्र पंजे बाबे जे मगफिरत ला कुरान पढ़ंदो त आयत कुरान जी भी पढ़ंदो लुड़क भी लाड़ींदो कुरान करीम जी तिलावत भी कंदो अल्लाह जे ज़ात के यादो रखी कर चंदो मुझा मौला मुझे बाबा जी पारत थे कुरान भी पढ़ंदो हुन जेला दुआऊं भी घुरंदो भला बे के केड़ो जरूर पियो जो कुरान भी पढ़े तुझे वडन लावते रोंदो ओ जे करे पाकिस्तान इंडिया जी क्रिकेट होंदी एक बे का ची चहणी पुछंदो दे खबर रनसू केतिरियूं ठयूं वरी दिसंदो मालिक चे वरी औज़ु बिल्लाहि मिनश शैतान रजीम बिस्मिल्लाहिर रहमान रहीम मालिक वे वरी मोबाइल खोलिंदो पुछंदो दे खबर घणा आउट थिया छो न हु चवे जडे तोखे पंहिंजे जो कदर कोने त बे के केड़ी जरूरत पई जो तुझे ला रोंदो वते। मुसलमानो जडे पंहिंजे अजीज वकार बके दफन कयो त कुलड़े कांधी थी बुकाम ताईं गड वजो कब्र में लाहण जी पंहिंजे हथन सां कोशिश कयो। इन में तव्हांजी इज्जत घटबी कान इन में तव्हांजी इज्जत वधंदी। याद रखो जडे पंहिंजे कंहिं अजीज वकार बके खत्म शरीफ ॾियारियो त सिर्फ रुगी ॿियनि खे न चओ पढ़ो पहिरीं पाण कुरान पढ़ो पोइ ॿियनि खे चओ त हाणे कुरान पढ़ो। गाल समझ में अचे वई या न ओ मुझा दोस्तो तकरीरन जो मकसद सिर्फ इहो न हुंदो आ त वठ वठा थी वने बुनियादी शयूं जेके हन ये बुनियादी शयुनि जो जरूरी याद करण जरूरी आ। त मां मोटी अचां पंहिंजी जगह ते त मैयत खे कब्र में लाहे उन जे मुंह जी पटड़ी खोले करे चो त काबे दे मुहण छो कंदा हो चो त इन करे कंदा हो जो मुझे मदीने जे मीर भी पंहिंजे गुलामन खे लाथो आ। ॾिठो सहाबा त जॾहिं हबीबन लाथो पंहिंजे गुलाम जी मुहड़ कयो जेको हबीब सुणो पंहिंजे गुलाम जे मुंह जे मथा उहा पट्टी बधण बर्दाश्त नथो करे काबे दे मुहड़ का सवा इए नथो छडे त मता मुनकर नकीर अचनस इनके उथण में तकलीफ थे मुंह खोलण में तकलीफ थे मुहड़ो खुलियल हुजे जेको मुनकर नकीर जे नंढड़ी गाल भी गुलाम जे मथा नथो सहे ॿुधा ओहो मुस्तफा पंहिंजे गुलाम के कब्र में अज़ाब कीअं बर्दाश्त कंदो। अरबी उते कीअं ईंदी जो इन्हे जे लाइ त मदीने जो साईं ईंदो यार खे ॾिसबो सभु कुझु अची वेंदो। महबूब खे ॾिसबो ॻाल्हा ॻाल्हा महबूब खे ॾिसबो सब कुछ इन दुनिया जे अंदर एड़ा हजारे मिसाल मौजूद थे एड़ा बेचारा तुलबा जिनके कुछ भी नहीं दो हो उस्ताद मारे मारे थकजी पिया रात थी अचे रोण शुरू कयो अचे रोण शुरू कयो मदीने वारे मीर के सदड़ा करण शुरू कयो का महल थी यार आयो दीदार थियो सुबह जो थियो हमरा जो बेड़ो पार थियो सजो कुरान पढ़ी पियो बुधाए यो कहजो कमाल आ चो निगाहे मुस्तफा जो कमाल आ गाला गाला कहजो कमाल आ गाला कहजो कमाल आ निगाहे मुस्तफा मामूली ना है निगाहे मुस्तफा जो कमाल मामूली ना है जेकर निगाह ते हिकड़ो मिनट वरी बीही रहा है निगाहे मुस्तफा जो कमाल आ न इबादत सा न इल्म सा न zuhd सा न रियाजत सा अगर को भी सहाबी बन्यो आ त निगाहे मुस्तफा सा बन्यो आ। दुनिया जे अंदर कोई भी साहबी तेसी न बन्यो जैसी मुझे महबूब मुस्तफा जे निगाह जो शिकार न थियो यानी मुझे आका जे निगाह जो यो कमाला जेदे निगाह खणी निहारी ने केडो भी गुनाहगारा केडो भी खतादारा जेकरे महबूब जो गुलाम थी करे इश्को मोहब्बत सा ईमान वारी नियत सा मुझे महबूब जो दीदार करे आयो हो त गुनाहगार होयो दीदार कई उन जो बेड़ो पार थी वयो। यो कहजो कमाला गाला गाला कहजो कमाला
पोयन कसम खणी छॾियो आ ॻाल्हाइणो न आहे भले न ॻाल्हायो मूंखे त ॻाल्हाइणो आ हेतिरी मंज़िल 6 कलाक वन साइड तय करे आयो हां ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अर्ज़ पे कयुमि त क़ब्र में मुंहिंजो मुस्तफ़ा हर हिकु ग़ुलाम जे ईंदो आ महबूब जो दर्शन थींदो आ जीअं महबूब जो ग़ुलाम दर्शन कंदो आ उनखे अरबी बि पाण ई अचे वेंदी आ। मां अर्ज किथां शुरू कयो त 24 कलाकनि में औलाद जे लाइ टाइम केतिरो अथई सोचण जे लाइ कारोबार लाइ टाइम केतिरो अथई सोचण जे लाइ मिटनि माइटनि लाइ केतिरो टाइम अथई सोचण जे लाइ ऐं मुंहिंजे आका ते दुरूद जे लाइ केतिरो टाइम अथई इहो पहिरीं सोचे पंहिंजे आॾो मिंट रख ऐं लिखणु शुरू कर लिखण खां पोइ वरी सोच त जॾहिं सभु छॾे वेंदा मिट बि छॾे वेंदा औलाद बि छॾे वेंदो दोस्त बि छॾे वेंदा जॾहिं सभु छॾे वेंदा उते कमु केरु ईंदो चो ईंदो तो हो जेको महबूब मदीने जो मीर कम केर ईंदो चो महबूब मदीने जो मीर पोइ ॿुधाए त तुंहिंजे वक़्त मां सभ खां वधीक वक़्त जे लाइ तोखे सर्फ करणु घुर्जे उहा ज़ाते मुस्तफ़ा है या का ॿी आहे। ॻाल्हायो तहां अॻियां त ॻाल्हायो तहां त ॿाहिरों आया हो तहां त ॻाल्हायो न चो ज़ाते महबूब जी आहे या न आहे त मुंहिंजा दोस्त जेतिरो टाइम कढी सघी थो टाइम कढी करे मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा ते दुरूद ऐं सलाम पढ़ंदो कर छा कंदो कर वरी वरी ॻाल्हाए दुरूद ऐं सलाम पढ़ंदो कर छो त दुरूद पढ़ण सां सवाब मिलंदो आहे सलाम पढ़ण सां जवाब मिलंदो आहे दुरूद पढ़ण सां सवाब मिलंदो आहे ऐं सलाम पढ़ण सां जवाब मिलंदो आहे पोइ जेको चाहे थो त मां अल्लाह जे उन सवाबनि उन अजर जो मुस्तहिक थियां मुंहिंजे लाइ छोटकारे जा दरवाज़ा खुली वञनि उहो कसरत सां दुरूद पढ़े ऐं जेको चाहे थो अल्लाह जे रहमत जा दरड़ा बि खुलियल हुजनि छोटकारे जा दर बि खुलियल हुजनि ऐं यार जे निगाह जो मरकज़ बि हुजां महबूब जे सलाम जो मुंतज़िर बि हुजां का उहा घड़ी अचे जो पीरीअ जो सलाम जो जवाब ॿुधी वठां जीअं मखदूम मोहम्मद हाशिम ठटवीअ भी तैयार जो जवाब ॿुधो हो न एतिरा कई गुलाम दुनिया ते आया जन मुंहिंजे आका अलैहिस्सलातु वस्सलाम जे सलाम जो जवाब भी ॿुधो जन जवाब ॿुधो ॿुधा कहिड़े मंज़िल ते हन चो इन मक़ाम ते हन जो अॼु उन्हनि जे क़ब्र जे मथां जेका मिट्टी लॻल आहे दुनिया उन मिट्टीअ खे बि सलाम करे रही आहे। हक़ीक़ी ज़िंदगी इहा अथई हक़ीक़ी ज़िंदगी इहा अथई हिकिड़े मिंट जे लाइ उन शख्स दे भी निहार जंहिंजा मिट माइट भी घणा कोन्हनि वॾा कारोबार भी कोन्हनि दौलतमंद भी कोन्हे को लेकिन अल्लाह जो नेक बानो आहे ज़ाकिर बानो आहे ख़ुदा जो शाकिर बानो आहे ख़ुदा जो साबिर बानो आहे ऐं हिकिड़ी निगाह उन अरब खरबपतीअ जे मथां भी कर जेके पंहिंजे दौलत जी भी ख़बर कान्हे का मुंहिंजा दोस्त अज़ीज़ भले खणी बहरिया फाउंडेशन जे सरबराह जे तरफ़ निगाह कर हितों कंहिंजो नालो न वठां मतां को दोस्त चिड़ी पवे ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अल्लाह जे कामिल वलियन के दुनिया छडींदे मां हिकड़ो नंढड़ो सवाल कयां तो खां कलंदर शहबाज दे निहार कलंदर शहबाज जा मिट घणा हा हिते भिटाई घोट जा मिट घणा हा हिते एड़े नमूने सां जेतरा औलिया अल्लाह दुनिया जे अंदर हन उन्हनि जे निगाह कर उन्हनि जा रिश्तेदार घणा हन उन्हनि जा मिट घणा हन लेकिन अज भी मज़ार ते वञ सवे हज़ारे माण्हू क़ुरान करीम जूं लोलियूं ॾेई रहिया हन उन्हनि खां पुछो त ॾे ख़बर कीअं आया हो चवनि था दिलि मजबूर कयो त वञी साईं जे दरबार में क़ुरान जी तिलावत करे लेकिन हिकड़ी निगाह पंहिंजे दिल पर पीउ जे मज़ार ॾे भी कर जंहिंजे तुख़्म जी तू पैदाश आहीं हिकड़ी निगाह पंहिंजे जीजल अबड़ जे मज़ार जी भी कर जंहिंजे खून जी पैदाश आहीं जंहिंजे 32 रगुनि जो तो थञ पीती आहे 32 रगुनि जो खून पीतो आहे जंहिं अमड़ 9 महीना तोखे पेट में रखियो जंहिं अमड़ 3 सालनि ताईं तुंहिंजे लाइ जुहद काटिया जंहिं अमड़ तुंहिंजे लाइ दुख सुख ॾिठा लेकिन उहा अमड़ तुंहिंजी मज़ार में पई आहे तोखे 6 महीने यादि आयो मौली साहब अम्मा खे ख़त्मो ॾेई छॾिजां 12 महीने यादि आयो मौली साहब अम्मा के खत्मो ॾेई छॾिजां तोखे तुंहिंजे अमड़ जे लाइ टाइम न आहे छो त तूं दुनियादार आहीं हिकिड़े पासे मदीने वारे जे ग़ुलामनि ॾे निहार उन्हनि जो को मिट न आहे उन्हनि जो को माइट न आहे उन्हनि जा ग़ुलाम उन्हनि जे दिलनि में मुंहिंजे करीम रब उहा मुहबत पैदा करे छॾी आहे जो हज़ारे माण्हू ज़ाहिरी हे खूनी रिश्ते न हुअण जे बावजूद भी जंहिं अल्लाह जे वलीअ जे मज़ार ते वञ हज़ारे माण्हू क़ुरान जी तिलावत पिया कनि इहो छाहे इहो मुंहिंजे रब जो फ़ैसिलो आहे त जेको मूंसां प्यार कंदो आहे काइनात उन सां प्यार कंदी आहे
जे चाही तो मरणो सभिनी खे जे चाही तो मरण जे बावजूद तू न मरी त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ पो ईअं करणो पवंदई कीअं करणो पवंदई सारी रात सुबहान सारी रात सुबहान अदा जागी जन याद कयो तन जे अब्दुल लतीफ चए वनी मिट्टी भी लधो मान कोड़े कन सलाम अचो आतण उन्हनि जे तुझी मर्जी आ सजी रात दुनिया जो कारोबार कर तुझी मर्जी आ सजो ॾींहुं दुनिया जो कारोबार कर तुझी मर्जी आ दुनिया तोखे भी छड़नी आ दुनिया अल्लाह जे आशिक के भी छड़नी आ मदीने वाले गुलाम के भी छड़नी आ तुझो नालो अञा मस दुनिया छड़ण त परे आ रुगी कमाई का बस कंदे पुट चंदो ही भी मुंहिंजो आ ही भी मुंहिंजो आ ही भी मुंहिंजो आ लेकिन अल्लाह जे कामिल वलियन जो नालो त परे आ पर उन्हनि जे जिस्म के जेका मिट्टी लगंदी आ मुझो रब उनखे भी मान ॾेई छॾींदो आ सौदो करणो अथई त करे वठ हीअ ज़िंदगी जो मौक़ो सदाई न मिलंदी हीअ ज़िंदगी आरज़ी आ उजड़ गए वो बाग मता चई त मूंखां मौज़ू विसरी वियो आहे मूंखे मौज़ू यादि आहे अॼा मूं तकरीर शुरू कान कई आहे ओ मेमण फ़क़ीरो थकाए पोइ उथंदोमांव याद रखी छड़ियो तहां भी मौलविन के थकायो होंदो मगर इंशाअल्लाह ताला अज तहां के थकाए पो थंदुम मता हाफिज ज़ुहैब चवे त असां जेकी चयो इए कोन थियो मुसलमानो मुजा प्यारा दोस्तो अजीजो जेको मौजू आन ते ठके ठोके गालहाणो आ लेकिन मां कुरान जी आयत पढ़ी याद थो त मु केड़ी कुरान जी आयत पढ़ी केर बुधाइंदो हेठन मो सुभान अल्लाह सुबह थींदो ता दे खबर मौली साहब आयो हो हा यार आयो हो तकरीर कई हा दा तकरीर कई कुरान पढ़ी पढ़ी छा यार गाल बुध पढ़ी डाडो भलो पर खबर ना है चई अलाए छा अदा ने सिलो के अजीज दोस्तों हेडे तवज्जो कर मां अर्ज पे कयो तवज्जो कर मुजा मेमण भा अर्ज पे कयूं त दुनिया जे अंदर जॾहिं दुनिया जो माण्हू कामयाब थींदो आ पुटु कामयाब थींदो आ अमड़ नाज़ कंदी आ भाउ कामयाब थींदो आ भाउ नाज़ कंदो आ दोस्त कामयाब थींदो आ दोस्त नाज़ कंदो आ पर जॾहिं अल्लाह जो बानड़ो इन फर्श ते कामयाब थींदो आ त मुंहिंजो करीम रब उन ते नाज़ कंदो आ दुनिया जी कामयाबी कीया दुनिया जाडो कामयाबी उहा होंदी आ त बचड़े इल्म में मार्क मैथमेटिक्स में सुठियूं मार्कूं खयूं केमिस्ट्री में सुठियूं मार्कूं खयूं फिजिक्स में सुठियूं मार्कूं खयूं ओ मुंहिंजा दोस्त अजीज सच्चा अमड़ खुश थी अबो खुश थियो उस्ताद खे मुबारकूं ॾिनो तो जे मथा मुबारक आ अचे ही अजरक भी तुंहिंजे ला मुंहिंजे बच्चे खे सुहिणी तैलीम ॾिनी थे मुंहिंजे सुहिणे माशाल्लाह फर्स्ट क्लास जूं मार्कूं खयूं हन बेशक खुश थींदो आ दुनिया जे तैलीम ते दुनिया वारो खुश थींदो आ लेकिन मुझो करीम रब खुश थींदो आ दुनिया वारो खुश थी दुनिया के बुधाइंदो आ लेकिन मुझो करीम जदे राजी थींदो आ नाज कंदो आ त मुझा दोस्त खबर थई त मुझो अल्लाह बानन ते नाज कंदो आ किथे नाज कंदो आ अल्लाह किथे नाज कंदो आ बुधाया पोया बुधायो बुधाया मेमण फ़कीरो बरी मुलाकात या नसीबा अजो की ही रात जी महफिल दिल जे गहराई सा बुध छो त मुंहिंजा दोस्त जॾहिं यार राज़ी थींदो आ त को न को सबब बणजी पवंदो आ ऐन मुमकिन आ त अजो की रात तुंहिंजे बख़्शिश जो सबब बणजी वञे ऐं ख़ुदा ऐं मुस्तफ़ा तो ते राज़ी थिए तुंहिंजो बेड़ो पार थी सुभान अल्लाह याद रखी छर मुंहिंजा दोस्त अजीज करीम रब कॾहिं राज़ी थींदो आ दुनिया तॾहिं राज़ी थींदी आ जॾहिं दुनिया जी कामयाबी ईंदी आ मुंहिंजो करीम रब कॾहिं राज़ी थींदो आ जॾहिं अण ॾिठे अल्लाह जे मथां
अण डिठे करीम रब जे मथा बानो ईमान आणे जे तवा घरड़ा छदे आयो कम छदे आयो बचड़ा छदे आयो हेठ फर्श ते वेठा हो तवा में वडेरा भी हुंदा तवा में मुजा दोस्त कारोबारी मानू भी हुंदा जेके घर में भलन भलन सुफन ते वेहंदा हुंदा भलन भलन बेडन ते वेहंदा हुंदा बेहतरीन कालीनन जे मथा बूटन सूदो घुमंदा हुंदा हियर ओहे फर्श ते वेठा हन जमीन ते वेठा हन लेकिन मां चवा तो उन कालीनन सबनी का टाइल का सब का वधीक अज हिन ते जेको फर्श ते तुंजो वेहणा इहो अल्लाह जे दरबार में वधीक इज्जत वारो आ सुभान अल्लाह जो त दुनिया जा दोस्त अजीज दुनिया जे अंदर जे भी तू भले का भले महल में वेहंदे दुनिया वारो नाज कंदो पुत्र नाज कंदो दोस्त नाज कंदो पर जदे फर्श ते वेही करे मिट्टी ते वेही करे मिट्टी ते वेही करे उन करीम रब जो कुरान बानो बुधंदो वा त सुणो अर्श वारो नाज कंदो वा सुभान अल्लाह किया नाज कंदो आ मुझो करीम रब पंहिंजे फरिश्तन के फरमाइंदो ओ मा रब जा मलाइको ओ जिब्राइल ओ इसराफील इज़राइल जी असा जा करीम रब तमाम फरिश्तन के हुक्म कयो अज मेमुण गोठ दे त निहारियो सुभान अल्लाह सैयद अब्दुल गफ्फार शाह राशिदी रहमतुल्लाह तआला अलैहि जे दरबार दे त निहारियो अज 100,000 माण्हू इए वेठान हा मुजा मौला वेठान मुजो रब पुछंदो आ दियो खबर मलाइको याद कयो मुजा मौला छा याद कयो मुजो करीम रब फरमाइंदो आ मैं युफ्सिदु फीहा सुभान अल्लाह व यस्फिकु दिमा सुभान अल्लाह ओ मुजा करीम रब ओ मुझा करीम रब तुझा करोड़े करम जो गुनहगारन ते नाज करे पांजे मलाइकन खे रब चे मलाइको याद कयो जडे मु पांजे बाने के पैदा पे फरमायो ता एहतजाज पे कयो ता इनकार पे कयो मौला हे कार मथो फडाइया हे फसादिया हे हिय कंदो इए भी तवा चयो व नहनु नुसब्बिहु बिहम्दिक व नुक़द्दिसु लक ओ मुझा करीम रब तुझी हमदो सना करण जेला असा अणखुट मलाइकन जी जमायत मौजूद आ मुझो रब फरमाइंदो मलाइको ओ नी याद कयो ओहा घड़ी याद कयो हा मुझा मौला याद आ मुझो रब चवंदो जेकी तव्हां चयो ओहो मां रब तव्हां के बुधायो जेकी मां रब जवाब दिनो हाने ओहो तव्हां बुधायो मलाइक चवंदा मौला तो करीम रब जे तरफ का हुक्म थियो इन्नी अअलमु मा ला तअलमू ओ मुझा करीम रब तो रब जे तरफ का हुक्म थियो ते जेकी कुछ न बाने में राज आ उनके मां थो जाना ए फरिश्तो तहां न था जानो मुझो रब फरमाइंदो पो मां अल्लाह जे को तवा के राज चयो हो हाने न मेमण गोठ दे निहारियो सैयद अब्दुल गफ्फार शाह राशिदी रहमतुल्लाह तआला अलैहि जे दरबार जे अंदर पट्टते वेहण वारन दे निहारियो जमींदार भी पट्टते अमीर भी पट्टते फकीर भी पट्टते गरीब भी पट्टते सभई हिकड़े पट्टते वेठा हन छा चेला वेठा हन मुझा करीम रब तुझे जात जे खौफ में वेठा हन छा था घुरन मुझा मौला जहन्नम का पनाह था घुरन मुझो रब फरमाइंदो फरिश्तो ॾियो ख़बर इन्हनि जहन्नम ॾिठो आ न मुझा मौला छा था घुरन मौला जन्नत था घुरन इन्हनि जन्नत ॾिठी आ न मुझा मौला मुझो अल्लाह फरमाइंदो ओ फरिश्तो गवाह थी वञो न इन्हनि मूंखे ॾिठो आ न मुझ मां अल्लाह जे कुदरत जे रहमतुन जो को चङी तरह मुशाहिदो कयो अथनि न वरी मुंहिंजे महबूब जे ज़ात जी हिननि अखियुनि सां का ज़ियारत कई अथनि ओ फरिश्तो यादि रखी छॾियो इहे अण ॾिठो ईमान आणण वारा इहे अण ॾिठो प्यार करण वारा मां अल्लाह खे एॾा त वणनि था जेॾी महिल इहे दुआ घुरनि आमीन मलाइको तव्हां चइजो त मां अल्लाह पंहिंजे मग़फ़िरत जा दरवाज़ा सभई इन्हनि लाइ खोले छॾींदुसि सुभान अल्लाह सुभान अल्लाह या रसूल अल्लाह नारा हणंदे त फजर जी अज़ान थी वेंदी हुई सुभान अल्लाह ॿुधो नौजवानो ॿुधो हे रस्मी तकरीर न है हे रस्मी ख्याल न है अल्लाह जे सुहणे कलाम मुक़द्दस दे निहारियो मुझो करीम रब सूरह मुल्क जे अंदर छा फरमायो इन्नल्लज़ीना यख्शौना रब्बहुम
बिलगैब लहुम मग़फ़िरतुन व अज्रुन कबीर। छा पढ़ियुमि चओ अल्लाह जो क़ुरान, गला गला छा पढ़ियुमि चओ अल्लाह जो क़ुरान। सूरह मुल्क जी हिक आयत करीमा तिलावत कयम जेका अक्सर और बेशतर इशाबाद मस्जिद में तिलावत कई वेंदी आ। ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुंहिंजे रब छा फरमायो, इन्नल लज़ीना यख़शौन रब्बहुम बिलग़ैब, बेशक उहे शख्स उहे मां अल्लाह जा बाना जेके डिॼंदा आहिनि अण ॾिठे पंहिंजे करीम रब खां। सुभान अल्लाह। छा खां डिॼंदा आहिनि? थोड़ो त ॻाल्हायो, मुंग छो वात में पिया अथव? कंहिंखां डिॼंदा आहिनि? चओ करीम रब खां। अण ॾिठे पंहिंजे करीम रब खां डिॼंदा आहिनि। उहे केर आहिनि? रब थो चवे निहारियो हेठि वेठा आहिनि। न ख़ुदा मां ख़ुदा जे जलवनि खे ॾिठो, न मां ख़ुदा वंदे क़ुद्दूस जे उन रहमत वारे आवाज़ खे ॿुधो, न मुंहिंजे महबूब जो को हिन अखियुनि सां दीदार कयो। मुंहिंजे हबीब करीम जे दीदार करण वारनि खे बि 1400 साल गुज़री विया, लेकिन हे मां मुस्तफ़ा मुंहिंजे महबूब जा उहे ग़ुलाम आहिनि जन पंहिंजे पिरीअ ते बि अण ॾिठो ईमान आंदो आहे। मां करीम रब सां बि अण ॾिठो सौदो कयो हन। ओ मलाइको जी करीम रब गवाह थी वञो, ये हथड़ा खणनि या न खणनि, मां रब ऐलान थो कयां लहुम मग़फ़िरतुन, मां अल्लाह इन्हनि जा गुनाह मुआफ़ करे छॾिया। सुभान अल्लाह। कंहिंजो ऐलान आहे? गाला गाला मुसलमानो, गाल नियत जी आ, गाल अकीदे जी आ। हिकड़ो अकीदो मुलड़ा वारो होंदो आ, हिकड़ो अकीदो इश्क वारो होंदो आ। सुभान अल्लाह। इश्क वारो अकीदो अलग आ, मुलड़ा वारो अकीदो अलग आ। ॿुधो थई न हिकड़ो हमराह वीचारो काठड़ियूं कंदो हो, ॾाढो ॾुखियो हूंदो हो, टाइम न पियो इज्जत जो गुज़रे। हिकड़े दफ़ो मौली साहब तकरीर कई त लीला ऑफ कुरैशन यादि प करे जेको दरियाह में घिड़ंदो दरियाह उनखे जगह ॾींदो। ग़रीब काठीअर सोचियो सॼी ज़िंदगी गुज़री वई आ, इहा लीला ऑफ कुरैशन अलाए छा आहे। मौली साहब कर्ज़ कई कि बिला मूंखे लीला ऑफ कुरैशन सूरतुल कुरैश त यादि करायो। मौली साहब यादि कराई, जॾहिं यादि थी वई सिधो घर में आयो। ज़ाल खे चई ॻाल्हि ॿुध, चई ॿुधा, चई अल्लाह जी बानी तोखे जो मुबारक आ। चई कहिड़ी मुबारक आ? चई पंहिंजे ॾुखनि जा ॾींहं ख़त्म थी विया। सुभान अल्लाह। कीअं ख़त्म थिया? शाम ॿुधाईंदो मैं गॾह खे बि कायो अथई, रसो बि खयो अथई, कुहाड़ी बि खई अथई, सिधो दरिया जे मथां आयो आहे। दरिया जे मथां बीही करे सूरतुल कुरैश तिलावत करे फूक ॾेई चवे थो दरिया रस्तो ॾे। हिकिड़ो पाणी हीअं टुटी वियो, हिकिड़ो हीअं टुटी वियो। उहो वीचारो जेको काठियूं करण वारो हुन पासे दरिया जे हलियो वियो। सुभान अल्लाह। जेको 8 ॾींहंनि में गॾह काठियुनि जी न कंदो हो, अॼु ॾींहं में 3 चक्कर अचे बि ईअं पियो, वञे बि ईअं पियो। ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़, घर में ख़ुशहाली पैदा थी वई। ज़ाल खे चई ॻाल्हि ॿुध, का सुहिणी मानी पचाए साईं मौलवी साहब ॾे त मोकिले। चई छाजे लाइ? चई इन जे लाइ जो साईं मौलवी साहब वज़ीफ़ो न ॾसे हां। मां इहो वज़ीफ़ो किथां यादि कयां हां? जॾहिं सुठड़ी मानी पहुती मौलवी साहब जे घर में, फ़क़ीराणीअ पुछो तव्हां ग़रीब आहियो, हेॾी भली मानी किथां आई? चई साईं मौलवी साहब कुर्ब कयो, मुंहिंजे मुड़ुस खे वज़ीफ़ो ॾसियो, हाणे देरि कान्हे, बसि अलाए छा पढ़ंदो आहे। जीअं दरिया खे इशारो ॾींदो आहे पाणी टुटी वेंदो आहे, मुंहिंजो मुड़ुस गॾह सूदो रोज़ ईंदो ऐं वेंदो। चई ठीक अॼु अचण ॾींसि। पाण नुस्खा ॾेई माण्हुनि खे दरिया टपाईंदो वते ऐं पाण वरी हुन दोदे वारी शाख में रोज़ वेझो मोटी थो अचे। घर पहुतो, चई ॾे ख़बर। चई कहिड़ी? चई सुभाणे तोखे दरिया टपणो आहे। चई मां तारूं कोन हा। चई ॿियनि खे वज़ीफ़ा ॿुधाई, उहे दरिया टपियो वञनि, गॾहिं सूधो टपियो वञनि, तूं थो चवीं त मां तारूं कोन हा, कुझु नथी ॿुधां। मज़ो तॾहिं न जॾहिं घर में वाइफ थोड़ी टाइट हुजे, ज़िंदगी जो मज़ो त तॾहिं आहे। याद रखी छॾ मुसलमान, ख़ुश नसीबा हो माण्हू जंहिंजा घर वारा थोड़ा सख़्त आहिनि, जेके चेक इन बैलेंस रखनि था, थोड़ो कन करे थो इहे गुनाहनि खां बचण जो छोटकारे जो ज़रियो। बहरहाल मां मौज़ू खे घणो तवील न कंदो। अज़ीज़ा ने मन मुड़स खे चई तोखे वञणो आहे, छा थियो आहे हक़ीक़त करे ॿुधाई। हाणे हो वीचारो क़ुरान जो त सॼे जो पढ़ियल हो, मगर यकीन कोन हो। क़ुरान जो त
ॻाल्हायो क़ुरान जो त पढ़ियल यकीन कामिल ना है। सुबह जो शागिर्दन के बि वरतई, हलो मुंहिंजा बचड़ा रसड़ा भी खई, टंगुन में भी बधराए, चेल में भी बधराए, बाहुन में भी बधराए। ॾिसंदा हो न क़ुरान पढ़ण वारा घणा हूंदा आहिनि, पर उन जे मथां अमल करण वारा कोन हूंदा आहिनि। अमल करण वारा केरु हूंदा आहिनि? चओ औलिया अल्लाह हूंदा आहिनि, ॿियो उन्हनि जा ग़ुलाम हूंदा आहिनि। हिकिड़ी क़ुरान जी आयत पढ़ी इशारो कंदा आहिनि त रब आसमान मां बिना ककरन जे मींहं वसाए छॾींदो आहे। सुभान अल्लाह। शागिर्दन खे चई अबा मां लहां थो, पर जे ॿुॾां त थोरो कढिजो। शागिर्दन चयो सही लह, सॼे रमज़ान जूं मानियूं घर असांखे दाल ऐं तोखे था छॾो, तूं लह त सही। बहरहाल मुंहिंजा दोस्त, हे खिलाइण जो मौक़ो कोन्हे जो मां तव्हांखे खिलाइण में वेही रहां। उहो वीचारो ईअं हिकिड़ो ॿ दफ़ो जो हेठि थियो, हमराह वञी अॻीअ पुल खां निकितो, अल्लाह से उन जो भुलो करे। ॻाल्हि जो मक़सदु इहो हो, क़ुरान पढ़ियल त हुयो पर क़ुरान ते यकीन कोन हुयो। इन करे दरिया उनखे जॻह कान ॾिनी, दरिया उनखे ॿोड़े अॻिते उछलायो। हो वीचारो काठीअर हुयो, क़ुरान पढ़ियल त कोन हो, हिकिड़ी सूरत रुॻी यादि कई, पर यकीन हुयो त अल्लाह जो कलाम सच्चा। छो त जंहिंजो नालो क़ुरान आहे उहो मुंहिंजे मुस्तफ़ा जी ज़ुबान। सुभान अल्लाह। अल्लाह जे क़ुरान ते यकीन आहे, मुंहिंजे मुस्तफ़ा जे ज़ुबान ते यकीन आहे। बिस्मिल्लाह करे वियो, अल्लाह उन जो बेड़ो पार करे छॾियो। ओ दुनियादार तोखां थो पुछां, निमाज़ूं इन लाइ पढ़ंदा हूं अल्लाह राज़ी थे, सभु कुझु कंदा हूं अल्लाह राज़ी थे। अॼु मुंहिंजे रब जो ऐलान ॿुधाए रहियो आहियां तोखे। अल्लाह फरमायो जेको अण ॾिठो सौदो कंदो आहे लहुम मग़फ़िरतुन, मां अल्लाह उन जा गुनाह माफ़ करे छॾींदो हां। रब हिते ॻाल्हि ख़तम कर रखे। अल्लाह फरमायो लहुम मग़फ़िरतुन व अजरुन कबीर। सुभान अल्लाह। गुनाह त माफ़ कंदो उन ला मां अल्लाह अञा वॾो अजर तयार कयो। सुभान अल्लाह। याने गुनाह त कुछ भी नाहिन, अण ॾिठो सौदो करण वारे जे लाइ मां करीम रब अञा वॾो अजर तयार कयो आहे। जॾहिं ख़बर पई त अल्लाह जे ज़ात हिन सौदे जो ऐलान कयो आहे, सभु कंहिंजे दिल में ख़्याल आयो। कंहिं चयो त मुंहिंजो फलाणो कारोबार रहियल आहे, अॼु इहा दुआ घुरंदुसि। कंहिं चयो त मुंहिंजी शादी रहियल आहे, मां इहा दुआ घुरंदुसि। कंहिं चयो त बनीअ जो एकड़ो रहियल आहे, मां इहा दुआ घुरंदुसि। कंहिं चयो त मूंखे अञा नौकरी कान मिली आहे, जेको वॾो अजर आहे अल्लाह उन जो नालो कोन वरतो आहे। याने जेको जेका शइ घुरंदो अल्लाह उनखे उहा ॾींदो। हाणे सभिनी तमन्ना कई अल्लाह जो क़ुरान सचो आहे, अॼु दुआ घुरंदासीं बेड़ो पार थींदो। सभिनी दुनिया जे तरफ़ तवजह कयो, पर के अहिड़ा आशिक बि आहिनि जन के दुनिया यादि कान आई, मगर दिल में ख़्याल कयूं अॼु अल्लाह मौक़ो ॾिनो आहे। न दुनिया घुरंदासीं न दौलत घुरंदासीं त मदीने वारे जो दीदार घुरंदासीं। सुभान अल्लाह। पर ये हूंदा थोड़ा, ये हूंदा ॻाल्हाए हूंदा ॾाढा थोड़ा, पर कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे थोड़नि जे करे रहम थींदो आहे, बेड़ो सभिनी जो पार थींदो आहे। ॻाल्हि ॻाल्हि बेड़ो सभिनी जो। अल्लाह जी रहमत जॾहिं वसंदी आहे त इहो कोन ॾिसंदी आहे त हीअ ज़मीन वली दाद जी आहे, हीअ ज़मीन करीम दाद जी आहे। हे मस्जिद में कोन ईंदो आहे हिन ते न वसे, हे मस्जिद में ईंदो आहे हिन ते घणो वसे, हिन ते मिठो वसे, हिन ते कड़ो न। यार अल्लाह जी रहमत जॾहिं ईंदी आहे सभिनी ते वसी वेंदी आहे। पोइ ज़मीन जो मक़ाम आहे, जेका ज़मीन ठहियल हूंदी आहे उन में गुल तयारु थींदा आहिनि, जेका ठहियल न हूंदी आहे उहा कांडेरा तयारु कंदी। याने मुंहिंजे ख़ुदा जे रहमत में कोई बि शक, ॻाल्हि ॻाल्हि कोई बि शक न आहे। अॼु ॿुधायो हिते वेठा हूं, अल्लाह नाज़ करे रहियो आहे या न? जवाब ॾियो। पोयां दोस्त जवाब ॾियो। अगरि वाकई ॿुधी रहिया आहियो त जवाब ॾियो, अल्लाह नाज़ करे रहियो आहे या न? चओ जेको नाज़ करे रहियो आहे इंशा अल्लाह ताला उहो करीम रब सजा जो गुनाह बि मुआफ़ फरमाईंदो। चओ चओ इंशा अल्लाह ताला उहो रब गुनाह बि मुआफ़ फरमाईंदो। पोइ हाणे जेकॾहिं तव्हां ज़हनी तौर ते तयार थी चुका हो ऐं इजाज़त ॾियो त मां पंहिंजो मौज़ू शुरू कयां, जे न त दुआ घुरी छॾियां। अॻियां जी ॻाल्हि कोन ॿुधुसि, तव्हां उहो ई तयार हो। जेसिताईं पोयां न ॻाल्हाईंदा तव्हां बि जेकॾहिं अदा कराची जाओ त आऊं बि उतर जो हां। ॻाल्हि संगत में सिधी। पोयां ॿुधायो, शुरू कयूं अॻिते हलूं।
ओ जेके बीठल हन नौजवान कुंड वारा भित जे भर में उहे ॿुधाइन माशाअल्लाह साबित थियो सभई हथड़ा खणी चओ छा ॿुधायांव चओ मौला अलीअ जो शान ॿुधा छा ॿुधायां मौला अली जो शान ॿुधा हसनैन करीमैन जो शान ॿुधा बतूल अम्मा साइण जो शान ॿुधा महबूब मदीने वारे जो मक़ाम ॿुधा ॿुधायां या न ॿुधायां ॻाल्हायो पक्की ॻाल्हि हा मूवीअ वारा चङी तरह भरजा पोइ मां इहो शहर चई थो वधां ओ जंहिंजो मौला अलीअ सां प्यार उहो हथ मथे करे माशाअल्लाह हिते तो सभई मुजाहिद वेठा हन लेकिन अञा आज़माईंदुसि ओ जंहिंजो मौला अलीअ सां प्यार उहो हथ मथे करे जंहिंजो चैनी यारनि सां प्यार उहो हथ मथे करे जंहिंजो पंजतन पाक सां प्यार उहो हथ मथे करे जंहिंजो यारियां वारो आ यार उहो हथ मथे करे पक थी वही है महफिल आशिकन जिया छो त टिकेट जन्नत जी सुनो है दर आदी दो टिकेट जन्नत जी सुनो अली पाण दी दो पंहिंजे हथन सां पाण वंडी दो चो पंहिंजे हथन सां पाण वंडी दो जेको इन सुहिणी जन्नत वञण लाइ तयार उहो हथ मथे करे जंहिंजो मौला अलीअ सां प्यार उहो हथ मथे करे जंहिंखे पुल तां थियणो आ पार उहो हथ मथे करे पक थी वई त दोस्त जागन था हाणे जे तव्हां जागो था त असां भी जागूं था अचो त मां तव्हां के सुहिणे अलीउल मुर्तज़ा शेर खुदा जो शान ॿुधायां ऐं ईअं ॿुधायां जो ॿुधण सां दिलि ठरी पवे बाग मदीने कोन चई सुने अलीअ जो शान ॿुधण सां दिलि ठरी पवे ऐं बाग मदीने वरी कोन चए बाग मदीने वरी पवे जेकॾहिं मदीने वञण थो चाहे अञा हिकिड़ो शहर चई पोइ अॻिते हलां हो अली अली करे मोमिन दिलि ठरी पवंदई हाय अली अली करे मोमिन दिलि ठरी पवंदई दिलि ठरी त मदीने ओ दिलि ठरी त मदीने बाग वरी पवंदई अल्लाह वरी पवंदई अली अली करे मोमिन दिलि ठरी पवंदई हाणे पक थी वई मूंखे तव्हां मुतवज्जे आहियो लेकिन जॾहिं मुतवज्जे आहियो जेके पढ़िया लिखिया आहियो पंहिंजे ज़हन खे तयार कयो रुगी शाइरो शाइरीअ ते कमु कोन हलाइबो ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ ही दौरे जदीद आहे हिन दौरे जदीद जे अंदरि पुराणी थ्योरीज़ कोन हलंदी हक़ीक़तूं साॻियूं हूंदियूं लेकिन उन्हनि जो रंग न हूंदो दौरे जदीद सां गॾु हलण वारा आहियूं ठहके फहके से हलण वारा आहियूं अहिड़ो अल्लाह जे क़ुरान करीम मां मदीने वारे जे हदीस मां दुनिया जे तारीख़ मां सोहणे अलीअ जो शान इएं तोखे ॿुधाइबो जो ॿुधण सां तुंहिंजी दिलि चवंदी त वाक़ई अली अली सुभान अल्लाह छो त जेसिताईं अलीअ सुणे खे न सुञाणंदे तेसिताईं अम्मा ख़ातून जन्नत ताईं कीअं पहुचंदे अदा इत्तहा में चकर आहे या लाउड में चकर आहे लाउड जा मालिक भी पाण चवनि था साॻिया उहे ई आहिनि पोइ लाउड हेठि मथे छो थो थिए ॿिए जो हुजे चवां त हरकत आहे त हरकत नाहे अज़ीज़ाने मन हिकिड़े मिंट जे लाइ गौर कयो हिकिड़े मिंट जे लाइ गौर कयो शान अली बयान थो कयां सुभान अल्लाह छा थो बयान कयां शान अलीउल मुर्तज़ा शेर खुदा बयान थो कयां लेकिन बयान कीअं थो कयां कहिड़े अंदाज में थो कयां इन शेर सां थो कयां खामोश है तो दीन की पहचान अली है सुभान अल्लाह खामोश है तो दीन की पहचान अली है गर बोले तो लगता है कुरान अली है खामोश है तो दीन की पहचान अली है गर बोले तो लगता है कुरान अली है कुरान तो देता है हमें दावत ईमान
कुरान तो देता है हमें दावत ईमान, और ईमान ये कहता है मेरी जान अली है। सुभान अल्लाह। कुरान तो देता है हमें दावत ईमान, और ईमान ये कहता है कि मेरी जान अली है। अरे इस बाग़ नबूवत की कली, इस बाग़ नबूवत की कली फातिमत ज़हरा, सुभान अल्लाह। इस बाग़ नबूवत की कली फातिमत ज़हरा। हसनैन है दो फूल तो गुलदान अली है, हसनैन है दो फूल तो गुलदान अली है। खामोश है तो लगता है, खामोश है तो लगता है, खामोश है तो लगता है, खामोश है तो दीन की पहचान अली है। गर बोले तो लगता है कुरान अली है। सजो शहर न तो पड़ा, वक्त मुख्तसरा, मुखे मंज़िल घणी तय करनिया, अध में छॾणो ना है। इंशाअल्लाह ताला इए अली जो शान बयान करे ॿुधाईंदुसि त ख़बर पवे त हा सजण साईं जो ग़ुलाम आयो हो, अली जो शान गाए पो। सुभान अल्लाह। मुतवज्जे थियो मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, मुतवज्जे थियो मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो। हिकिड़ी पहिरीं निगाह, हिकिड़ी आख़िरी निगाह। सुभान अल्लाह। चाचा हिकिड़ी पहरी निगाह भी अजीबा, हिकिड़ी आख़िरी निगाह भी अजीबा। जेकर